अगला सुबह रिमझिम फिर काका के पास पहुंचल। काका हम आ गई नी, अब हमरा के और सिखाई। सुना रिमझिम, अब तहरा बस एक गो काम करे के बा। का काम करे की हुई काका बताई। नदी के लगे जो आम के पेड़ बा ओकर एगो डाल नदी के ठीक ऊपर बा और ऊपर एगो आम लागल बा। बस तहरा वो आम के पंजा में पकड़ के हमरा पास ले आवे के बा। ई तो बहुत आसान काम बा, हम अभी कर देतानी। ऐसन कह के वो नदी के तरफ उड़ के चल गई। नदी पर पहुंच के अरे कौन पेड़ रहे, ऊ वाला के ऊ वाला के ऊ वाला, हाँ ई वाला होखी, ओकरा लगे चला तानी। हम सही पेड़ भीरी आ गई नी, अब बस अब आम के पंजा में दबा के उड़ चला तानी। अब रिमझिम आम के जैसे ही पंजा से पकड़लस, वो आम ओकर पंजा में चिपक गई और ई आम के वजन ज्यादा भइला के वजह से वो पानी में डूबे लागल, जेकरा साथे रिमझिम भी डूबे लागल और पानी के भीतर चल गई। वो पानी के अंदर सांस के रोक के और बहुत तेज पंख फड़फड़ावे लागल, जिसे वो तैर के पानी से ऊपर आ गई। ओकरा बाहर निकलती ही काका पंजा से पकड़ के बाहर जमीन पर ले ले और ही ओकर पंजा से आम के अलग करते ले।